हेलो नमस्ते साथी सब। आई हम बना रहल छी खीरा के अचार, मतलब कि नेपाली अचार। आई हम खीरा आलू के अचार बनाबै छी। पहला हम खीरा के मेही मेही से निमन से काट लेली। काट के तब एमे हम कनी आलू सन ले रही। आलू सन के अहू के हम हल्का फ्राई कर देली। फ्राई करके एमे मिक्स कर देली। हम कनी केराउ फूलेला रख ले रही तो हम केराउ देली। अहाँ के हरियरका मटर है तो मटर रख सकी छी, केराउ रख सकी छी। तब एके हम मिक्स कैली। मिक्स करके तब तेल करका के मेथी के फोरन देली, कनी मिर्चाई हरियरका ध के एके भूंजली। भूंज के तब एमे कनी आदि लहसुन मेही मेही से काट के रख ले रही, अहू के छौंक देली। तब एके निमन से लाल करके भूजली। तनी छोट सी एगो प्याज रहे, प्याजो के काट के एमे धैली, कनी भूजली। प्याज लाल करके भुजा गेले तब एमे खीरा आलू मटर मिक्स करके रख ले रही से सब ध के छौंका लगा देली। छौंका लगैला के बाद तब कनी तिल भूजली। तिल भूज के एके मिक्सचर में पीस के पाउडर बनैली। पाउडर के एमे मिक्स कर ली अचार में। अचार में मिक्स कैला के बाद में कनी स्वाद अनुसार नून देली। नून ध एगो नेमो सेहो काट के देली खट्टा के लागी, तब न अचार। तब एके ध के मिक्स कर देली। देखू आई के हमर खीरा के अचार, आलू खीरा के अचार, नेपाली अचार आई के रेसिपी हमर केहन लागल। मन परल हो तो लाइक कमेंट सब्सक्राइब कर देम, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देम।